मंगलू। हाँ दीदी। मोला बलास का भाई? हाँ बहिनी। का बात हे भाई? बात अइसन हे दीदी। हाँ। आज एक झन लइका ल धर के हाँ। मोर कोरा में 12 साल हो गे पहावत हस। सही बात हे भाई। कभी दुखी, कभी सुखी। हाँ भाई। तो रस्ता में हाँ। एक सगा मिल गे। अरे कोन गाँव का? ओकर गाँव दुघेरा कचांदुर हरे। हाँ। अउ खास गाँव भेलई हरे। दू जगह घर हे ओकर। आई। तो वो सगा कथे, हाँ। तुम्हारे यहाँ लड़की मिलही का? त मैं कथों, लड़की हे तेकर उमर नहीं होय हे। नहीं, नहीं, बइठे वाले कथे। दीदी, मैं तोर से सलाह नहीं ले हों अउ सगा ल घर में बइठा के ला डरे हों। त कहाँ हे सगा भाई? भीतरी घर में बइठे हे। ले भाई, मैं पानी देवत हों गा। हाँ, हाँ। ले सगा, पानी, पाँव परत हँव। ऐसे तो भाव भजन बड़ा अच्छा लगत हे, लेकिन देखो ऊपर वाले का कहत हे। अब जा पर कृपा राम के, ता पर कृपा आपके। अरे पानी तो बड़ा कनकन हे साहेब। फ्रिज वाले हे ना। चल ठीक हे, अरे संबंध ह जुड़ जही। हाँ, हाँ। तो आना जाना भी लगे रही। बिल्कुल आशा रखे और धोना भी लगे रही, कोई बात नहीं। हाँ, हाँ। त सगा, त तुमन का? हैं? तुमन का सगा कथों जी? हाँ। त तुमन कोन गाँव रथो? मैं हा तो भेलई रहिथों। कदे भेलई? अरे ये दे चीचा के पास में हे ना। अइसे का? हाँ। त सुनत हँव? हाँ। अउ तुमन का काम लेके आथो, अइसे मोला बता तुमन। वाजिब में गा, अब जब तक सामने वाले ला नहीं बताबे तब तक जानही कइसे, बताबे तभे। बात अइसन हे। का बात हे? एक झोंक मोर लइका हे। हाँ। बचपन के आँख से अंधा हे। सही बात हे। बचपन के माँ खतम हो गे हे। हाँ। वो कथे, बाबूजी, मोर बर माँ ला देते कहिके रटन धर दिस। मैं कथों, ठीक हे बेटा, अगर मिल जात हे तो लात हूँ कहिके निकले हों, ये तोर भाई हे का? हाँ जी। तो ओकर से मुलाकात होइस हे, तब तुँहर घर तक आए हों भाई। अइसे का? हाँ। त मोर भाई में पूछ के बतात हों मैं, हाँ? अच्छा। तुमन इकर बइठे रहो कथों। अच्छा। मंगलू। हाँ वो दीदी। सुनत हस भाई? हाँ। ये सगा तो मोला पसंद लगत हे। पसंद हे? हाँ गा। त एक काम कर। हाँ। वो लइका ल बला। लइका ल बला मैं? हाँ, हाँ। त ते बला ना, त लता रे। त तिही बला न वो, चिल्ला न वो। आई ये लता बेटी आ तो। ए लता। काय माँ? कहाँ गेस बेटी ते या? मोला कहिस या? हाँ। मैं तो सहेली घर डाहन बइठे ल गे रहेंव या। रोज दिन तोर सहेली घर बेटी, हमर घर में सगा हे बेटी। अई सगा हे? जा बेटी ते चाय बना ले या। कहाँ गे रे बेटी? मारहूँ उठा के तो पड़ गए बता देते। देख एती आ दीदी। देख। हाँ। तोर दाई मोर दाई। एकेच। एकेच। तोर दादा मोर दादा। एकेच। तोर आदमी मोर आदमी। इकर तो फिट खाथे रे। त बहन बेटी नी मानहूँ। काबर मानबे ते? हाँ? ते भांची मानबे ते हरे। अरे हाँ, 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 वो भांची कथों। हाँ, तेरे उठवा कहाँ रे ते हरे? हाँ, उठवा कथों। साहेब सगा। साहेब, का नाम हे नोनी? मोर नाम ला पूछेस? हाँ। मोर नाम तो लता हे। चलो, बढ़िया नाम हे नान भाई। चुराहा त लोटा हे कहान। ले देखे, अपने अपन मन गोठियाथे, अउ मोला बइठार दे न, मोर डहन बर ध्यान नइ दे। देख सगा। अच्छा। धीरज धर मित्र हो नारी, अउ आफत काल परिखहु चारी। अच्छा। देख, पानी पारस फेर के, अउ सब संतन के बीच भोजन करे तो कहे दया करे कबीर। वाह, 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 वाह। बैठो, आराम करो। अच्छा। आपके समस्या दूर होही ना। अइसे। अरे चर्चा करा, चलत हे अभी। अच्छा भाई। हाँ, हाँ। मतलब सल्लाह वाले बात। सल्लाह वाले अरे बात। सल्लाह वाले जब बात चलत हे ना, हाँ। तो एक दिन के रहइया में 3 दिन ले रह जाहूँ। हाँ। काबर सल्लाह वाले बात हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। दीदी। काय भाई? त कइसे हे तुम्हर मन में भांची, का कहाथे, ते का कहाथस, ओ बात ल बता। भाई। हाँ। मोर डहान ले पूरा फिट हे कथों गा मैं। अच्छा, फिट हे? हाँ। त ओ दे करसा में धरा हे कांदा खुला। हाँ। अउ पर्रा म सुखोय गोल्लर बरी। वइसा नहीं कहा रे। हाँ? ओला पोंगा बरी कहिथे। अब बड़े बड़े पैक में हे गोल्लर बरी। हम तीन झन रहे हन। हाँ, हाँ, हाँ। त बड़े बड़े बनाय रहे मैं। कहाँ गढ़त रहिबे कहिके। का? अच्छा, त सब जोरो अउ तीन चार ठो लुगरा हे। हाँ। अब वो मंडावी हे ना? हाँ। अउ यदु, ओला चलो पहुँचाय के खबर कर। हाँ गा। हाँ, चलो। ए, अच्छा, मंडावी। ले तुमन फिर जाओ। अरे भाई। हाँ। जब तुंहर डहन ले सलाह हो गे, हाँ। जब बहिनी जात हे, हाँ, हाँ। तो तोरो फर्ज बनथे मंजिल तक पहुंचाना। अच्छा। अरे कभी भी बइठे रहिबे ना, हाँ। तो हमरे घरे में खुसरबे। अच्छा, देखे रहूं तो। हाँ, अउ तोर बहिनी का नाम हे? त ते पूछबे जी। अच्छा, नाम का हे तोर? मोर नाम तो सातो हे। एती आ तो। काय बता तो? तो हमर डहन ले ठीक हे। त मोरो डहन ले पूरा फिट हे ते हे। अइसे? हाँ जी। तो फिर चलो, काबर बेटा ला छोड़ के आ हों। सही बात हे जी। अरे वो रास्ता देखत होही, कत्तिक बेर मोर बाबूजी आतिस। हाँ। तो लात हे या नी लात हे कि ना, राय देखत होही। ले चलो जी। अच्छा, चलो। ए मनी। काय हो? चलो ना, बराबर नहीं जाओगा? अब काय हो, जाए बर चल देते, रात दिन जगई उगई चलत हे। रात दिन तोर भागवत आय ते हे। का करबे, कथा भागवत में आना जाना लगे हे अभी। त अइसे कर ना। हाँ? ले ना, सजग बन गे हे। हाँ। आना जाना तो लगेच रही अभी। त मैं से कहा तुमन ला, ओटेबंती मेला बर आहू का तुमन ला? हाँ, ये बात तो बनी। 1 तारीख के माड़ी अभी ओटेबंती मेला, त उदिन आहू तुमन 3 तारीख के ते। हाँ, हाँ। मंगलू, त तेनी हमर आय बर तैयार हे? ले चल त। लेवइया बैरी ला जाए के सुरता, सुरता आने। अइसे? आया। चुग चुग ले। लेवइया बैरी। जाए के बेरा सुरता कर ले। जाए के बेरा सुरता कर ले। ये आगे लेवइया बैरी को जाए के बेरा सुरता कर ले। इही हमर घर हे गा। इही हमर घर हे। बढ़िया पक्की बिल्डिंग हे माटो। त गा। बड़े बड़े जिबलू हे। या। 18 गांव के सरपंच बने हे जिबलू कथे। हाँ। अरे ओला जिबलू नहीं कहाय। हाँ। ओला बिजली कथे। हमर पंचायत में लाइट बोलथे। हाँ, तो ये बात ठीक है। हाँ। ए भांटो। ओए। चलो चाय पानी बांटो, मोर दिमाग ला मत चाटो। अरे भैया, ते अभी आके खड़ा होथस, ये भांटो, चाय पानी बांटो, मोर दिमाग ला मत चाटो कथस। अरे धीर में सब होई, ओकर बर चिंता मत कर। हाँ। ए लता के माँ। हाँ, का होगे? ये घर में तो पानी के देवैया नहीं रिहिसे। हाँ, या। अउ पानी के देवैया तैं आगे। हाँ। तोर भाई ला पानी दे, अउ हूँ मन ला दे, अउ तहूँ मन धो। हाँ, या। देख तो, जब ओती ले वापस आहूं, त तुलसी बेटा ला पता करहूं कहे रहेंव, तो पता करे लग जाही का, तइसे लागत हे। सिया राम मैं सब जग जानी, सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूं प्रणाम जोर जुग बानी, अउ दीदी घर आय त बने लोटा म पानी। बेटा तुलसी, भैया के आरो मिलत घर डहन, चल तो जा पता करके देख के आथन। वाह, कतेक बेर आए भैया? 500 भैया। आके खड़ा होत हँव। अभी आज भैया। हाँ, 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 हाँ। बेटा तुलसी, पाँव पर ले बेटा। खुशी रह बेटा। आओ भैया। हाँ। ते ह जे काम में गे रहे, वो काम सफल होइस कि नहीं होइस गा? हाँ भैया, तुँहर दुआ हे, एकर बर माँ मिल गे अउ साथ में बहिनी भी मिल गे गा। एकर बर माँ भी मिल गे, ओकर बर बहिनी भी मिल गे भैया। हाँ भैया। भैया, देख। हाँ। दृढ़ विश्वास करके जाबे, काम बिल्कुल सफल होथे। हाँ भैया। हैं? हाँ। तो एकर माँ कहाँ हे भैया? ए, लता के माँ? ये मोर भाई, ये पड़ोसी, हाँ। एला पानी दे दे। पाँव परत हँव बाबू। खुशी रह भौजी। पाँव पर ले बेटा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। ए लता। काय माँ? सुनस बेटी, वो तोर काका हरे, तोर भाई हे, पाँव पर ले आ। हाँ माँ। पाँव परत हँव काका। खुशी रह बेटी। पाँव परत हँव भैया। भैया, ओए। एक घर में दू परिवार रहे, बाप अउ बेटा। हाँ भैया। आज देख, भगवान के अइसे इच्छा होइस, अइसे माया होइस, जेमे आज चार परिवार घर में हो गयो। हाँ भैया। ये घर आनंद के जगह बन गे भैया। आनंद हे भैया। भैया। ओए। पर वो तुँहर बीच दुवार में ये शिवलिंग स्थापना कालीच करे हो का गा? अरे नो हे गा। हैं? मोर सारा हे। अरे। 18 गांव के सरपंच हे वो। मैं ह तुँहर बीच दुवार में शिवलिंग की स्थापना करे हे का कहत रहे हँव? अरे नो हे गा। मोर सारा हरे। तोर साला हरे गा? क्या बात करो ना। साहेब, साहेब। अरे साहेब, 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 साहेब। देख सगा, साहेब, साहेब तो सब कहे, पर कबीर जपे ना कोय। एक बार जब कबीर जपे, तो दुख काहे को? वाह, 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 वाह। हाँ, हाँ। साहेब, हाँ, हाँ। ते कबीरदास के साखी सुना के नहीं, हाँ, हाँ। मोर दिल ल गदगद कर दे साहेब। हाँ, हाँ। अउ साहेब, सब आपके तरफ बढ़िया, बढ़िया? सब बढ़िया हे। ए साल के पानी बादर के का हाल चाल रहिस हे? पानी बादर ल झन पूछ, इतना पानी गिरे हे, इतना पानी गिरे हे त भुइयां नी भीजे हे। इतना पानी गिरे हे, इतना पानी गिरे हे, भुइयां नी भीजे हे। हाँ। तो ये का पानी होही साहेब? वही फुसर्री पानी। अरे भाई, देखो गा, हाँ, हाँ। कहूँ कर मौसम अच्छा बन जथे, हाँ, हाँ, हाँ। घटा छाइस तेकर अच्छा पानी गिर जथे, हाँ, हाँ। कहूँ कर फुसर्री पानी गिर जथे, हाँ। तो वहू पानी तो हे भाई। हाँ, हाँ। अउ धान पान के का हाल चाल हे? अरे धान पान तो माई धान ला पूरा कीरा खा दिस। हाँ, वो हरुना एक आध कन होइस, का हे सरोना बोए चुकता सर गे, मासरी मसका गे, वो पूर्णिमा झर गे, अउ महामाई त मर गे। 1010, ओतकुल बोए तहन बस। सरोना सर गे, हाँ, महामाया मर गे, हाँ। पूर्णिमा झर गे, हाँ। 1010 ल बोए ओतका बस। बस। त 1010 ल जादा नी बोए रहिते साहेब। अरे बीजा नी रिहिस ना। बीजा नी रिहिस हे? हाँ, हाँ। आजकल तो शासन अब सोसाइटी में बीजा ही देथे जी। त मैं सोसाइटी डिफाल्टर हँव ना जी। यो। भैया कथे 18 गांव के सरपंच कथे। भैया, तोर साला ह थोड़ा फेंकू टाइप के लगत हे। ऐसे? 18 गांव सरपंच कथस अउ सोसाइटी में डिफाल्टर हँव कथे। अरे भाई, अमीरी गरीबी नी लागे गा। अरे का करबे, समय में डिफाल्टर होय लग जथे। हाँ, समय के बात हे भैया। समय के बात हे। अच्छा, चलो ठीक हे साहेब। हाँ, हाँ। चलो बढ़िया हे भाई। हाँ, हाँ, हाँ। तो हमर घर तरफ बैठे ल आहू। अब देख जी, अब पूछे सगा भात खाय, बिन पूछे सगा लात खाय कथे। नहीं भाई, पूछत हन जी। बलाहू त पक्का आबो जी। तो भैया ल मैं चेता देत हँव। हाँ, हाँ। आहू भाई, हमरो घर डहन बैठे ला। हाँ, हाँ। ले साहेब। साहेब, साहेब, साहेब। साहेब, साहेब। चलो ठीक हे। भैया, ले मैं हा घर डहन जात हँव। हाँ। सब झन सन में। लेकिन एक बात हे। हाँ, हाँ। भुलाबे भर मत भाई। नहीं भैया, ये घर में आए जाए बर मैं काबर छोड़हूँ गा? हाँ। जइसने वो लइका ल ते ह प्यार दे हस, दुलार दे हस, हाँ, वइसने भैया। महूँ प्यार देत हँव, दुलार देत हँव, त ये घर में काबर? अब एक झन में दू झन लइका हो गे, हाँ, भैया। हैं? ओकर बहिनी आ गे, तुलसी बेटा कलाई में राखी बंधइया। हाँ भैया। तो कहीं नहीं, एक नजर देखे बर बिल्कुल आहूँ भैया। हाँ। ले ठीक है भैया, जात हूँ। खुशी रह। अच्छा भांटो। ओए। मोरो गाड़ी के समय एक ही ठो गाड़ी चलथे। एक ही ठीक चलथे? हाँ, हाँ। मैं कहत रहे हूँ। हाँ, हाँ। चार पार रात ला री जा। हाँ, हाँ। तहन अपन चल देबे। देख गा, भैंसा नरियाथे। भैंसा नरियाथे? हाँ, हाँ। कैसे नरियाथे गा? भैंसा मन पाढ़ू हो गए हे। अच्छा। बस, लेगथों तरिया नित नंदिया। हाँ। अरे वाह। हाँ। त एक दिन के बात हे। अच्छा। पानी फुसुर फुसुर गिरत रहय। अच्छा। अब अंधरी मासी जब चबई चाबिस। ऐसे? तो पड़िया रहय तेहा पहुरा ल टोर के तरिया म भाग गे। अरे। हाँ, अब भैंसा मन नरियाय बोर बोर। हाँ। तुम कहाँ हो? तुम कहाँ हो? ऐसे कहा, त पड़िया का कहा, यहाँ हो, यहाँ हो, ऐसे कहा। ऐसे? वहू मन टोर के भाग गे। ऐसे? त? निचट पाड़ू हो गे गा। मैं कहता हूँ, टोरे मत कहिके मैं हाँ जहूँ कहत हूँ। तब नी रहा। हाँ, हाँ। अब नी रहा कहा, तेकर बर कोई चारा नहीं है। अरे छोड़ ना, अब जाहूँ कहत हे, अरे री जा कहत हव, नी रहूँ कहत हे, छोड़। लेकिन एक बात है। कैसन बात है? मोर सम्मान करे ल पड़ही। सम्मान? हाँ। ये कैसन ढंग के सम्मान? सम्मान ऐसन है। हाँ, हाँ। दीदी भांटो घर ले फूल खाना खा के जात हूँ कि मोर सम्मान करत जाबे। अच्छा, अब बात समझ गयो। मान ले, ये झोला वाले दीदी बहिनी मन पूछही कि नवा सगा बना हस, तेकर आदत व्यवहार बातचीत कैसन है कहिके पूछही, त मैं बताहूँ कि फूल खा हूँ ऐसे कर। ये बात। ये बात, ठीक। एला भर मत भुलाबे। हाँ, हाँ। दीदी भांटो घर ले फूल खाना खा के जात हूँ कि मोर सम्मान करत जाबे। हाँ, हाँ। अउ आबे फुल व्यवस्था रही। हाँ, हाँ। अउ ढकारे बर मत छोड़बे। हाँ, ठीक है। हाँ। देखे, मैं भांटो के आदत ल अच्छा होही कहा मकाम घर ल देखे ते, वाकई में जतका बड़े आदमी ततका सुसमाड़ू होथे, कंजूस खोपड़ी। काबर? कपड़ा बड़ हीरो अउ अक्कल से पूरा जीरो। देख भांटो, मर गेस ते कमाए बर, मर गेस ते कमाए बर कतको कंजूस करबे, पर दुनिया ला देखाए बर अउ सुधारे ला टूटहा खटिया ऊपर तन ते जाए बर। ये बात कहे तेला? नहीं, पूछ ले मितान ला, कहत हों ना गा, फूल खाहूं कि। एला भर मत भुलाबे। हाँ, हाँ। दीदी भांटो घर ले फूल खाना खा के जात हो के सम्मान करबे। हाँ, हाँ, हाँ। अउ आबे फुल व्यवस्था रही। हाँ, हाँ। अउ ढकारे बर मत छोड़बे। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। वाकई में उही पाय के गोस्वामी तुलसीदास जी लिखे रामायण में, स्वारथ लागत कर सब प्रीति, अउ सुर नर मुनि कर सब यही रीति। ये स्वार्थी आदमी हैं। देख भांटो, ये खेती बाड़ी, ये खेती बाड़ी, मोटर बंगला गाड़ी, अउ बहू बेटा अउ नारी, एकर पीछे आज ते जवानी ला खोबे, एक दिन आही बुढ़ापा, तब बैठे जोरखी तरवा धर के रोबे। अभी समझ में नहीं आए। ये बात कहे तो नहीं, फूल खाहूं कि बतात हों गा, पूछत हों संगवारी मन ला, अच्छा व्यवहार है कहत हों मैं। एला भर मत भुलाबे। हाँ, हाँ, हाँ। दीदी भांटो घर ले फूल खाना खात जात हों कि के सम्मान करबे। हाँ, हाँ। अउ आबे फुल व्यवस्था रही। हाँ, हाँ, हाँ। अउ ढकारे बर मत छोड़। हाँ, ठीक है। वाह, मानुष तेरा गुण बड़ा रे, मानुष तेरा गुण बड़ा रे, अउ काम नहीं आवे मांस। अहब घमंड ते झन कर भांटो, एक दिन जल के होबे आगी में नास। ठीक बात हो। जात हों, यह जय राम है। देख, ये झोला वाले काकी काका, मौसी मौसा, मामी मामा, दाई दीदी, भैया भौजी मन ला मैं बतात हों कि अपन दीदी भांटो घर ले पोट पोट भूख मरा जात हों हो। बात कहे तेला? नहीं, फूल खाहूं कहत हों गा। एला भर मत भुलाबे। हाँ, साले चाय चाय ओकर खादा नहीं मिले है, अउ फूल खा के जाबे, वह ढकारबे कथे, ये उल्टी कर वही नहीं बांचा है, मारी मोला। वाह रे आदमी। एला भर मत भुलाबे। नहीं, फूल खाहूं कहत हों ना, मितान पूछ ले भाई। ए, लता के माँ। का हो गे? वो आदमी भाई, आदमी। अरे, का करबे? हाँ? 3 दिन हो गए, गर्मी फसल। सही बात है यार। तो गए नहीं हों, अउ मोला जाना जरूरी है। ये लता बेटी, हाँ। अउ तुलसी बेटा बर ये तय खाना पका, अउ ये मोला खाना खिला, मैं जब तक आ जाहूँ ना, ले जा तुमन खेत डाहन ला भैया। ए लता। काय माँ? सुन बेटी, तोर भाई कब के नहाय ना कब के खाय ते हा, ते नहा खोर के नहाय का बेटी ते हा। हाँ माँ। ले जा बेटी ते हा। ले चल तुलसी भाई। चल तुलसी भाई। माँ। का होगे बेटी? तुलसी भाई ले नहुआ के ला डरेंव माँ। ले बेटी, तुमन खाना पीना खा ले यार। माँ, मोर मन में एक बात हे माँ। का बात हे बेटी? माँ, आज पुन्नी हरे माँ, त मैं कहत रहेंव, हाँ? मोर भाई ला राखी बांध देतेंव कहत रहेंव यार। सही बात हे बेटी, ते राखी बांध ले के बाद हम खाना पीना खा लेते यार। हाँ माँ। ए लता। काय माँ? सुन बे, तुमन खाना पीना खा ले। हाँ माँ। तुलसी भाई। ले बैठ भाई। माँ। हाँ, का होगे बेटा? ए बारी गे बेटा, त दू ठा तोरी फरिस ना, तेला टोर के लाने में, हाँ, अउ तोरी अउ चना दार बना बेटा में गा। चल बेटी, तखन तुमन खाना खा ले यार। हाँ माँ। का साग रांधे ओ दाई, तोरे साग गजबे ममहावत हे। का साग रांधे ओ दाई, तोरे साग गजबे ममहावत हे। का साग रांधे ओ दाई, तोरे साग गजबे ममहावत हे। अगर कोई डहन चल देत रहेंव, इही खाना के खातिर मोर तुलसी बेटा तरस जात रहिसे। आज माँ कितना प्रेम से खाना खिलाथे, अब मोला कहीं के चिंता नहीं। बस, बस, बस। कोने जनी का फोरन डारे, कोने जनी का फोरन डारे, सुरधुनी ममहावत हे, का साग रांधे ओ दाई, तोरे साग गजब ममहावत हे, का साग रांधे ओ दाई, तोरे साग गजब ममहावत हे। ए तुलसी के माँ। हाँ, का होगे लता के बाबू? अइसे का सब्जी पका हस, जेमे दुरिहा ले महर महर करत हे? ए भैया मन तक कहत हे, ए दीदी मन तक कहत हे, अइसे का सब्जी तुम्हारे यहाँ पकाए भैया, जेमे महर महर दुरिहा ले करत हे, कहत हे। सुनो लता बाबू। अच्छा। ए बहिरा गेंव ना। हाँ। त दुरिहा तोरइया चना फराई दी, तेला बना हंव मैं हा। अइसे, तभे तो महर महर करत हे कि कहत हे सब भैया। कहा तुलसी के बाबू। हाँ। चल तहूं मन खाना खा ले कथंव मैं हा। लता के माँ, जब तुलसी बेटा खा डरिस, लता बेटी खा डरिस, तो मैं कभी भी खा लूं, ओकर बर चिंता मत कर तैं हा। अइसे का या? हाँ। मैं तो रांधे तोरई चना गा। अइसे? सही में तुलसी के बाबू। हाँ। अई मैं तो रांधे तोरई चना गा। तुलसी के बाबू खाही कहिके। रांधे तोरई चना गा, तुलसी के बाबू खाही कहिके। गे रेहेंव बलौदा के बजार रे पगली तोला आही कहिके। रांधे हों तोरई चना गा, तुलसी के बाबू खाही कहिके। तो गे रेहेंव बलौदा के बजार रे पगली तोला आही कहिके। ये तहूं मन खाना खा ले। ठीक है, मैं कभी भी खा लूं, लेकिन एक बात है। का बात है? अगर कोई कले घूम फिर के आथंव, हाँ। अउ तुलसी बेटा खाए हे कि नी खाए हे कि अगर पूछ परथंव ना, तो नाराज मत करे कर तुलसी के माँ। नाराज वाले बात अइसे, हाँ। जब तुलसी बेटा जब छोटे रहिसे, एकर माँ बीमार परिस, इलाज करते करते अंत में मैं थक गेंव, अंत में वहू थक गे। सुनत हस तुलसी के बाबू? हाँ। ये जिनगी के मोर ठिकाना नहीं हे, तइसे लगथे हो कथे। अइसे काबर गोठियाथस, ये भगवान ऊपर छोड़ अइसे कहिके। लेकिन ले आके बोलिस, उही बात ला मोला अच्छा नहीं लगिस। मैं कहेंव, ठीक है, आज से मैं तुलसी बेटा खाए हे ते नहीं खाए कि नहीं पूछंव, अइसे कहेंव, अउ अपन प्राण ला त्याग दिस। तेकर सेती अगर पूछ परथंव आके, तो तुलसी बेटा खाए हे ते नहीं खाए कि पूछ परथंव ना, तो नाराज मत करे कर तुलसी के माँ। सुना था तुलसी के बाबू। हाँ। मैं आज तुमन ला देख के नहीं आंव, आज मैं तुमन ला लइका ला देख के आंव सियान। तो ठीक है, लेकिन एक बात अउ हे तुलसी के माँ। का बात? ये घर के संभलइया नहीं रहिसे। हाँ या। मोर तुलसी बेटा के देख रेख करइया नहीं रहिसे। हाँ या। आज तैं आ गेस, हाँ। ये घर के देख रेख करइया आ गेस। सही बात है। लेकिन आज तक से जीवन में सत्संग नहीं कर पाएंव, हाँ। न कोई का तीर्थ यात्रा धाम नहीं जा सकेंव। तो आज गांव के भैया मन कथे, भैया, हाँ? इही समय ले समय हे, अउ मिलही या नी मिलही, तो चल, हमर संग घूम के आ जाबे, सत्संग करके आ जाबे, अइसे के कहत हे, तो आज जाए के विचार हे तुलसी के माँ। सुना तुलसी के बाबू, ए गांव के भैया मन तोला कहत हे, सत्संग घूमे बर कहत हे, हाँ? हाँ। तुमन घूमे बर जाहू, तुमन हा, ए भागा तुमन हा, लइका ला पूछ ले कथंव मैं हा। तोरो कहना ठीक हे भाई। सही बात हे, तुमन पूछ ले, हाँ। बेटा तुलसी। हाँ बाबूजी। आज तक से तोर जतन करत करत आज छोटे के ला बड़े कर देंव बेटा। तो आज ए गांव के भैया मन कथे, भैया, इही समय ले समय हे, अउ मिलही या नी मिलही, तो चल, हमर मन सन घूम के आ जाबे, तीर्थ यात्रा धाम करके आ जाबो कि गांव के भैया मन कहत, झोला वाले भैया मन ह। तो आज जाए रे बेटा। सही बात कहाथे बाबूजी। हाँ। अउ वइसे भी मोर सन में माँ अउ मोर बहिनी तो रही ना। हाँ बेटा। जा घूम के आ जा बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। अउ घूमे ला जाबे ना बाबूजी, त मोर बहिनी बर एक ठो सलवार सूट अउ माँ बर साड़ी लेके ला देते बाबूजी। हरे राम, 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 राम। देख, बहिनी बर कतिक मया हे। जब ओती ले वापस आहूँ ना, तो ओकर बर चिंता मत कर बेटा, मैं जरूर लाहूँ। बेटी लता। काय बाबूजी? ए भैया मन ह आज चल घूम के आ जाबे कि कहाथे बेटा, तो आज जाए के विचार हे बेटी। ये तो बहुत बढ़िया बात हे बाबूजी। हाँ। तोर इच्छा हे बाबूजी, ते जा गा, घूम के आ जा बाबूजी। अइसे? बाबूजी। हाँ। फेर मोर मन में एक बात हे बाबूजी। का बात हे बेटा? आते समय ना बाबूजी, मोर भाई बर एक जोड़ी कपड़ा ला लेते कहात रहेंव बाबूजी। हरे राम, राम, राम। ठीक हे, जब ओती ले वापस आहूँ ना, तोर माँ बर, तोर भाई बर बिल्कुल जरूर लाहूँ बेटी। ए लता के माँ। हाँ, का होगे या? अरे जाए बर जात हँव। हाँ भैया। अरे 8 दिन ते 15 दिन भी हो सकथे। तो ए हे 10,000 पैसा। हाँ भैया। अउ 10,000 पैसा धरे नहीं रखना हे, जइसे ही समय पड़िस तेला खर्च करना हे ना। हाँ भैया। हाँ, समय जादा होथे, भैया मन चिल्लाथे। ए लता। काय माँ? ए तुलसी, चल बेटी तुमन साहेब बनाव या। हाँ माँ। ले चल तुलसी भाई। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह, खुशी रह बेटी। खुशी रह बेटी। चलो। हरे राम, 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 राम। वाची में का मोर घर में ये 3 दिन होइस हे, ये समय बार बार मिलही या नी मिलही, जाए अइसे आत्मा ला काबर तड़फात हस तुलसी के माँ? एला समझा बेटा। जावत हँव तुलसी। जल्दी आबे बाबूजी। जावत हँव बेटी लता। जल्दी आबे बाबूजी। ओकर बर चिंता मत कर बेटी, मैं जल्दी से लहुट आहूँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।